असीं सिंध जे सूर जो सॾु आहियूं। असीं सिंध जे सूर जो सॾु आहियूं। शफ़क़ ऐं उमारो जे लीहनि खां परते जॾहिं जंहिं बि चाहियो त ॿारे रखियो आहे सितम जी हवा में दगाउनि जे दर ते। असां सावणी जो उहो नज़म न आहियूं जो जेॾियुनि सां झूले में का गुनगुनाए, न साजन जे उन गिफ्ट जहिड़ा ई आहियूं ॾिसी जंहिंखे हर हर पई मुस्कुराए। असां ते न मुर्कनि जी बरसी मल्हारे सदियूं पाण ते पाण वसंदा रहिया हूं ऐं बेताब जज़्बनि जी तारीख़ सांढे बेनिशान रस्तनि ते हलंदा रहिया हूं। बसंतन असांजा छॾिया रंग रोड़े, हयाती में रिमझिम का माना न वरती, सदाई सवालिया निशानी रही आ असां ले असांजी रतो छाण हस्ती। करारनि जी रुत में बि बेचैन पंहिंजे हीअं में सदा दर्द जा फुल फुलिया आहिनि ऐं पाए अकेलाई जे आसमां खे खॿी बांह सां लुढ़क पंहिंजा उघिया आहिनि, खॿी बांह सां लुढ़क पंहिंजा उघिया आहिनि। सितारनि सां लाऊं लहण जी तमन्ना, का दुख जी कहाणी जनमे सखी आ, कतिन जेॾी कुर्बत उफ़क़ जेॾी आथत का ममनू शैधारी असां लाइ रही आ। मञोसीं त कंहिंजा बि नाहियूं सघिया थी, असांखे न आयो खिलण ख़्वाहिशनि सां, हवाउनि सां ॻाइण त सपनो रहियो को मिलण ई न आयो नवनि पोपटनि जान। असां वटि न पहुतो इहो इश्क पल जो, असांखे ॾिना सिंध जा आज पाक, घटनि में ॾिसी रोज़ जाड़ा जनाज़ा, असांखे न मोहियो बदन बेपहाक। अंधेरनि गलियुनि में जॾहिं थेड़ खाई वतन जे गदारनि सां झेड़ो झटियो हो, असां लाइ ख़ुशी जो ॾिहाड़ो उहो हो, कफ़न में को पूरियल गदारी कुतो हो। असां ते न अफ़सोस कर आशिकाणो, इन्ही जिन्स खां पाण असां हर सदी जे किसे जा हुआसीं, असीं बस वतन जे हिसे जा हुआसीं, असीं बस वतन जे हिसे जा हुआसीं।